हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आज हूँ माणबसा गुरुवार। तो आम घर केमी पालन हो चलते देखा। तो भिडियोटी को शेष लास्ट जाए देखूँ। जब भिडियोटी भल लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब करने को जमार भूलें। चलते देखा केमती ये आम फास्ट झोटी जोटा काटी देखूँ। तापर जी नेक्स्ट को ये आम घर ये तापर नेक्स्ट ये भी मुझे और ये भी गुड़ बाजी सूता काटे ठाकुर पूजा हम गुड़ बजे आगर नगाए मालो सखनी झुणा दे भिडियोटा रख भिडियो एना दरकार नहीं भिडियो दरकार नहीं झुणाटा चटकी पके देला म कहू सेठी हो माछ टे जानी हल्दी गुंड आनिबु डबाटा आनिबु हल्दी गुंड डबाटा झुणाटा लगा चल जा मो पाकुआ बा ये ऑन करो आई मामू चादोटा जानी चादोटा आन पूजा सामग्री सब धोई जाने तू मोबाइल खोले एठी हमर सब पूजा पूजी माँ स्टार्ट करुची आउ सजासजी रे माँ पूरा व्यस्त अच्छी। तो आसतु देखा केमी पूजा स्टार्ट हो कौन कौन अच्छी तापर देखा। एठी खटोली झुंटी दि जाऊँगी कम पूजा फास्ट स्टार्ट हम तो कौन तापर कौन अच्छी देखा। धान पुरो उठाइयो फुला जो
দুশো রেকর্ডিং এ সব দুশো টাকা আর্ন করে দুজন এটা রইব না উড়িব कुछ काटी की मानते कोनी जो हाथी डर नहीं
কুচো কাঠি আমি ছড়া আঁচি নেবা এবার কইলা ছড়া করে দিতে সহ্য করে থালা এটা করিবে মারা কুচি যা হ্যাঁ মুলে ভালো এইটা যে কিস তোর কিস করছো কলসর দেবো কি তোর কলসর দিয়েছি না না নাহি দেখে নাহি হ্যাঁ বাস এই লক্ষ্মী মাথা দিয়ে দিন দিয়ে আমি কি শীঘ্র কামাই কি ধানটা দিয়ে দিন কলসর নাই ঘর করতে যায় তারপরে পকে দেখে 10 টাকা লাগে tam hoa được ini kan coba সজ্জাই দে না পরে দেখিবা ପଛରେ ଏଇଟା ଗୋଟେ ଗଲା ଆଉ ଫୁଲ ଆଚ୍ଛା ବେଗରେ ଫୁଲ ଅଛନ୍ତି ନାଲିଆ ମଣ୍ଡା ଗୁଟେ ବୋଲି ନାହିଁ ତ ତ ଥଳିଆ ଥିଲାନି ନାଲିଆ ମଣ୍ଡା ସେଇଥିରେ ଥିଲା ଖାଲି ହଳଦିଆ ନେଇ ଆସୁନ ଫୁଲ ଏଇଟା ନାଲିଆ ଗୁଟେ ହାତରୁ ଗୁଟେ ମୁଁ ତାକୁ ମଣ୍ଡିଆ ଫୁଲ ସେ ହେଇଥାଉ ନାଲିଆ ମଣ୍ଡା ତା ଭିତରେ ଥିବ ହଳଦିଆ ଦେଇକି ফোন করে না उसे देता जो शास्त्री ने 4-5 दिला छुट्टी
ବଜଉନି ଖାଲି ଭିଡ଼ିଓ କଲ୍ ଏଠି ବସ ଏଠି ବସ। ଫୁଲ ସଜେଇ ଦିଏ ଖାଲି ନା ଦିଆ ହେଇନି। ଖାଲି ଭୋଗ ଦବା ନାଇଁ କି ପୂଜାଟା ତ ହଉ ମାନେ ସେ କର ଆଉ ଗୋଟେ କରି ହେଲାନି ଜାଣିଲ ଛୁଆ କଲୁନି କନେ ସିନା ଟିକେ ଦଉନୁ। ଆଉ ପୁଞ୍ଚରେ ସେଠି ହେଇ ବାସ୍ ତ ଟିକି ମା ସେଇଟା କରିଛି ହେଇଛି ଖସି ଓଜନଟା ହେଇଯାଉଛି ପରେ କେମିତି ହେଇବା ଝିଅଟା କରିବ ଠାକୁରଙ୍କୁ ସଜେଇନେ ଭୋଗ ଦେଇ ସାରିଲୁଣି ଧୂଆଁ କାଇ ଆଡ଼େ ଜୋରେ ହେଲାଣି ଭୋଗ ଠାକୁରଙ୍କ ପ୍ରତି ଭକ୍ତି ରଖିବା ପାଟି କରନ୍ତିନି ଠାକୁର ପୂଜା ହେଲା ସବୁ ଲୋକ ଦିଆ ସନ୍ନା ତ ଚାଷ ରହିଲା ଆଉ ତ କିଛି ନାହିଁ ପୂଜା ସରିଛି ଖାଲି ଧାନ ମାଣିକା ଫୁଲ ଢେର
ସାଥୀ କେଡ଼େ ଗଲେନ